बाद भगवान आँखी ल उघार के देखिस। अब 10 साल के बाद आँखी ल उघार के देखिस, माता पार्वती रोवत रहय गा। धर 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 पार्वती मैया के आँखी ले आंसू बरसत। माता मन एक कनिक रोथे तहन पला ले बांधा फूट जाथे। अइसे किही तहन पला ले बांधा फूट जाथे। अब हमर छोकरा मन के सोखर्रा पड़ गे हे दादा। आ हा हा, तब ले नइ निकले भाई। नइ ते एक गेड़ा मार, आंसू च नइ हे त कदे कर आंसू निकले। अब माता मन ला ओखी बर चाहिए ना। कइसे करबे रे? अइसे किही तहन पला ले बांधा फूट जाथे। आंसू निकल जाथे। अब आंसू निकलथे त कदे डहर जाथे दई हो? आंसू निकलथे त कति जाथे? ऊपर डहर। मुंह म आथे ना। हाँ, त मुंह म आथे त कोन कोन मन चीखे हो कथो? कइसने रथे कथो स्वाद? वाह, त ते तोर शरीर के बारे में नइ जानबे, दूसर के दुख ला काला जानबे। अउ इमन चुप कराय ल जाय रथे ना, कन्हो रोवत रथे तेला। कइसे करबे बेटी, दुख अउ सुख लगे रथे रे। या, ओला कइसे लागत तेला ओ जानही बिचारी। दू किसम के आंसू, अरे एक ठिन सुख के आंसू अउ एक ठिन दुख के आंसू। अउ स्वाद में कइसे हे, हम हमला बतात हन। सुख के आंसू सिट्ठा अउ दुख के आंसू नुनछुर। अब दूसर के आंसू थोरे चाटबे जी। हम हमर आंसू चाटे तेला बतात हन। अउ ठंडा अउ गरम घलोक होथे ना, सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। त दुख में करेजा म आगी बरथे ना, धर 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 आंख से आंसू बरसथे, पार्वती मैया रोवत हे। अउ रोथे, रोथे त अब आंसू बस नइ निकले ना, ओकर संगे संग दू ठिन अउ निकलथे। रोथे त पूरा त्रिवेणी संगम होथे। एक घांव हमर घर ममा दे आइस, अउ ममा दे आइस तब मैं जानेंव दादा, यानी खेलत रहे होते दौड़त दौड़त चल देंव गा, खाऊ मिलेगा, अइसे कहत कहत गेंव गा। अब जइसे घर में जाके देखेंव, त ममा दई अउ बबा दई, एमन दूनों झिन भेंट लागे रहय, रोवत रहय गा। मैं कथों, एमन ला कोन पीट दिस? अब लइकापन में अउ का सोचबे, कन हमरे पीटे होही, तेकर सेती एमन रोवत हे, अइसे केहेंव गा। भुइयां हा अतका चाकर, गिद्दा, मैं कथेंव, "अरे दादा रे आंसू।" अइसे झांक के देखेंव, अउ झांक के देखेंव, तब मैं जानेंव, अब गा आंसू थोरे निकलत रहिस हो, ओकर संगे संग दू ठिन अउ निकलत रहय, एदे करके, अउ एदे करके, यहू दूनों ठिन निकलत रहिस, है नी, मुंह के लार हा कथों, सुकुरदुम हो जा। अउ ये दे, रामे एक मात्रा रे। अउ वो दिन मैं जानेंव वहां पूरा त्रिवेणी संगम होथे कि गंगा, जमुना अउ सरस्वती। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। पार्वती मैया रोवत हे, आंखी ले आंसू बरसत हे। भगवान भोलेनाथ आंखी ल उघार के देखिस त कहे लगिस, "का बात होगे पार्वती, काबर रोवत हस ओ?" माता पार्वती कथे, "तोला हमर से प्रेम नइ रहिस त काबर बिहाव करे? तोला हमर से प्रेम नइ हे त काबर बिहाव करे?" भोलेनाथ कथे, "ए कइसे लड़की असन गोठियाथस? मैं तोर से प्रेम नइ करहूं। अरे मैं अतका प्रेम करथों, बताय नइ जा सके कतका प्रेम करथों। जनम जनम की लगन हमारी।" तोर मोर प्रेम ह तो जनम जन्मांतर के प्रेम हे पार्वती, अतका प्रेम करथों, बताय नइ जा सके। सातों जनम मैं तेरे साथ रहूंगा यार। शिव जी कहाथे पार्वती, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। ते मर जाथस तब ले मैं तोला प्रेम करथों पार्वती। ते मरथस तभो मैं तोला प्यार करथों। ये हाथ नइ देखाथस, ए मुड़ी के माला ला, ए काकर मुड़ी के माला हे? ए तोर मुड़ी के माला पार्वती। ते मर जाथस त तोर मुड़ी के माला धारण करके रहि रथों। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त सिद्ध नइ होगे, मर जाथस तभो मैं तोला प्रेम करे बर नइ छोड़ों। अतका प्रेम। अउ आजकल के मन ओ गाना ल बना डारे हे ना, सातों जनम, एके जनम ला पहिली बने ढंग के निभा। एके जनम में कीरा पर जात हे, ओकर बर सात जनम के गाना गात हे। ए हमर मन बर नइ हो ना, वो भगवान भोलेनाथ कही त सूट हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। काबर मर जाथे पार्वती तभो ले भगवान भोलेनाथ ओकर मुड़ी के माला ला गूंथ के पहिनथे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। माता पार्वती कहे लगे, ते मर जाथस तभो मैं प्रेम करथों पार्वती। माता पार्वती कथे, जब अतका प्रेम करथस, त एकाध ठिन खोली वोली नइ बना दे रहते। तोला का हे? ते तो रात दिन आंखी कान ल मूंद के बइठे रथस, न तोला घाम लागे, न पियास लागे, आंखी कान ल मूंद के बइठे रथस। हमला पानी बरसात में कहां चो जात नइ बने, चाहा बनात नइ बने, ए खोर्रा ल ओ खोर्रा, ओ खोर्रा ल ओ खोर्रा जात रथस, उंचो चाहा बनात नइ बने। काबर? चुहथे, चुहही तिहां काला चाहा बनाबो। एकाध ठिन खोली वोली ल बना देन महाराज। माता पार्वती किहिस ना, त भगवान भोलेनाथ विश्वकर्मा ल बला लिस। अब विश्वकर्मा ल बला के घर बनवा दिस गा। त एक आध ठिन घर नहीं ना, माता पार्वती कथे, लोग लइका मन आ जाही, तिकरो मन बर बना दे। हनी, कम से कम वहू मन ह मोटू पतलू ल देखही। ओकरो मन बर बना किहिस, तहन ओ पार अउ बना दिस गा। सगा सोदर मन आही, तिकरो मन बर बना। ओ पार अउ, ओ पार अउ, ओ पार अउ। अइसे करत करत माता पार्वती विश्वकर्मा कर ले पूरा सोने सोन के बस्ती बना डरिस। अउ सोन के बस्ती बनाइस ना, तब भगवान भोलेनाथ पार्वती ल कहे लगे, जा न वो, टीन के रहिन घर के, अब तोर घर दुआर तो बन गे, अब उद्घाटन तो करे ल नी लागे किहिस ओ। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। माता पार्वती कथे, घर ह बन गे, कइसे बिना उद्घाटन करे चल देबो? एको झिन पंडित ला बला। त कोन पंडित ला बला के लेगे रिहिस हे भोलेनाथ ह? तेरे हेस का? नहीं, बने ल कहाथे, मैं रामायण ला देखे होही, तेकर सेती जानत हे। अउ वही तो रामायण हे, अउ कहाँ रामायण पा जाबे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। लंकापति रावण कथा पढ़े बर चल दिस गा, अउ कथा पढ़े लगी, सोन के बस्ती ल देख के रावण के मति भ्रष्ट हो गे। कथा वथा ल पढ़ दिस, गजाननं भूतगणादि सेवितम, कपित्थ जम्बू फलचारु भक्षणम, उमासुतम शोक विनाश कारकम, नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम। गौरी गणेश में 101 रुपया समर्पयामि। कइसे? अब देवता ल विराजमान करत का फोकट में कर दिही? कथा करवाथो त दे लागथे नी। आओ, ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि भौम सित बुधश्च, गुरुश्च शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रहा शांतिकरा भवंतु। नवग्रह देवता में 51 रुपये समर्पयामि, स्थान देवता, तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 रुपये समर्पयामि। सत्यनारायण के कथा करवाबे त वो। लीलावती और कमलावती भगवान की आराधना की, मनवांछित वर प्राप्त की। प्रथम अध्याय समाप्त। एती ल देख ना, अंते ल देखथा। ग्वाल बाल मन सब जंगल में भगवान के आराधना करिस। राजा ओला देख डारिस, छुआ मान के प्रसाद ला नइ खाइस, ओकर 100 झिन टूरा मन मर गे। पंडित देवता मन कथे, सत्यनारायण के कथा करवा लागी। सत्यनारायण के कथा करवाइस, प्रसाद ला खाइस, ओकर 100 झिन टूरा मन जी गे। दूसरा अध्याय समाप्त। अब आरती होही। जय लक्ष्मी रमण, जय लक्ष्मी रमण। कथा वथा ल पढ़ दिस, अब कथा वथा ल पढ़ के पीला चावल फूल धरा दिस गा भोलेनाथ ला। भोलेनाथ कथे, कइसे? बाम्हन दक्षिणा, बाम्हन दक्षिणा। भोलेनाथ कथे, मैं 251 रुपया वाला नइ हों, ते तोर मन के मांग ले के। अब तोर मन के मांग किही, त रावण का चीज ला मांग लिस? वो जतका बेर ले गे रहा, ततका बेर ले वो बिल्डिंग ऊपर नजर ला गड़ा रहा गा। माता पार्वती के बनाए बिल्डिंग हे, अउ ओला देख के रावण के मति भ्रष्ट हो गे। भोलेनाथ ला कहे लगे, कहीं देना चाहत हस महाराज, त ई बिल्डिंग वाला दे दे। भोलेनाथ कथे, राख ले कि। पार्वती के मुंह हा तुतरू मुंह बरोबर हो गे वो। कलई हो बनवाए हे बिचारी। ओ पार अउ, ओ पार अउ, अउ सबला बाम्हन दक्षिणा मांग लिस। माता पार्वती के मुंह मुहुच मुंह हो गे। हाँ, अउ रोबे त चेहरा बिनसुल मुल के हो जाथे ना। रोबे ततका बेर देखबे चेहरा बिनसुल मुल के हो जाथे। एको घाव रोहू त देखहू दर्पण। अउ बिनसुल मुल के हो जाथे। एक दिन हमरे घर रोवत रहा, अउ रोवत रही, तब मैं अइसे दर्पण ला देखा देंव, "आई, ये कइसे दिखथे?" त रोबे त कइसे दिखही? रोबे त चेहरा बिनसुल मुल के हो जाथे, अउ हाँसबे त चेहरा एकदम खिल जाथे। तब तो फोटोग्राफर मन कहत रथे, "स्माइल प्लीज।" का सेती? हाँसबे त चेहरा खिल जाथे ना। अउ ई सुनइया मन ला देख के कथा कहइया ल कहन कहन घलोक भाथे, अउ सुनइया ला देख के कथा कहे ल घलोक नइ भाय ल धरे गा। त जी, कई जगह सुनइया मन ला देखबे न गा, वो जतका बेर ले बइठे रही, ततका बेर ले। अब ओकरे मुंह नइ बनत हे, तब बोलइया काला मुंह बन। अब इहाँ देख, वहाँ देख, देख, डोकरी मन तक स्माइल करत हे। हाँ, स्माइल प्लीज। हंसती हो तो जचती हो। कौन से मंजन घसती हो? मंदिर छाप, सूरज छाप। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अउ हदरे बबा दई कटहल के। का कोलगेट घसथस दई? सबो दांत ह झर गे हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। लंकापति रावण सोन के बस्ती ल मांग दिस, अउ त रावण जतका भी चीज राखिस ना, वो दूसरा के केवल छीने के बूता करिस। ये लंकापुरी के विशेषता, उहाँ मन केवल चोराए बस ला जाने ना, दूसरा के चीज ला छीने के बूता करे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। हाँ, ई डहर ले लिखे चालू कर। कतका झिन के लिख डारे? हाँ, सबो झिन के लिखो, 50-50 रुपया देबो त। अब बइठ जाबे तहां त हमर रोजी मार खा जाही। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। ए डहर नइ लिखत हे। खैर, बबा मन के हाथ ले नइ छूटे। ओमन तो आरती होथे ततका बेर देखत रथे गा, भले कहि देथे, तन मन धन सब अर्पण, कते जगह ले अर्पण। आरती ल धर के घुमाथे, ततका बेर 1 रुपया के सिक्का ल खोजत रथे। कि हवे धुन नइ हे त भाई के भाई, काला चढ़ाबो का। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अउ छत्तीसगढ़ में सबले जादा दानी पाबे ना, अउ दूसरा राज्य में नइ पा। अरे मोला नइ दूहू, नइ दूहू, ए इकर मन बर नइ लागी वो। अब मैं भले फोकट में चल जाऊं, ये नइ देखत हे। कलई होथे बिचारा, अरे एकर पीछे दू झिन अउ हे, अरे एकरो पीछे हे, अरे ओकर अवइया। अइसे कथे, सबके तो घर परिवार होता। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तब हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान के भजन। फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे, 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 बोलो राधे राधे, राधे राधे राधे, बोलो राधे राधे। अरे राधे राधे कहू त हम का बोल रहे हैं सबला? श्याम से मिला दे। राधे राधे। अरे बने हाथ ल उठा दे। अरे राधे राधे। जय जय गुरुदेव। जय गुरुदेव। अरे कोन हे? गुरुदेव कहाथे। गुरु के नाम लेना हे ना, जे गुरु के दया से आज जगह जगह जाए ल मिलत हे, ओकर नाम होना जरूरी हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब भगवाने छत अपन हे गा, अउ कन्हो अपन नइ हे ना, त हमन दुनिया के मया मर जात हन। हाँ, अई फलानिन कइसे, वहाँ तीन तीन झिन ला बना डारिस। काला गोठियाबे। त जे मरत हे तेला अपन बनात हे ना, भगवान ला अपन बना लो, उही अपन हे ना। ये दुनिया के मया हा केवल जियत के। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। मर जाबे त हम कन्हो पूछने वाला नइ हे ते। हाँ, जियत के मया हे, दुनिया के मया। तेकर बर हमन कलई होत हा। मोर बेटा, मोर बेटी, मोर नाती, मोर नाती, कहाँ तक के? केवल जियत के ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हाँ, जियत के मया हे, दुनिया के मया। मर जाबे त हम कन्हो पूछइया नइ हे। तेकर बर कलई होत रथे। मैं का कर, अउ का करबे तैं? कहीं करे ल सक जाबे? लकड़ी वकड़ी ल सकेलवा, नइ ते गड्ढा खनवा के पटवा, ओकर छोड़ कहीं नइ करे ल सकस ना। त माता मन रोथे त उसने, मैं का करों, अउ का करबे? जादा हे त बरा बना खा, अउ कहीं कुछ नइ कर सकस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा विचित्र लीला माता मन के। वहाँ कई झिन मन हा, वहाँ रोतेच रथे अउ रोते रोवत गोठिया घलोक डारथे। वो रोतेच रही अउ रोते रोवत गोठिया घलोक डारही। मैं का करके, मैं का कर डार। ममा छोड़े ला रहिस मम्मी, फटफटी में। इहाँ के मन कहे नहीं, सिरगी के मन मोसा घर। गाड़ी किराया करके आथे। इदा लान वो, चाहा उसे बूंदी। रोतेच रही अउ रोते रोवत गोठिया घलोक डारथे ना। माता मन के लीला अपरंपार, वो तो गाना बने हे गा। काला बताओ मैं नारी बनी, काला बताओ मैं नारी बनी, काला बताओ मैं नारी बनी। सुने सुने ये नारी महिमा, नारी के लीला हे अनार, काला बताओ मैं नारी महिमा। काला बताओ मैं नारी महिमा, हो जगलू हमें बार बार। अउ सब चीज के होश रथे, सब चीज के होश रहिथे। हाँ, कइसनो दुखिया हो जा, मैं का करके, मैं का कर, एला नी भुलाव। कइसनो दुखिया हो जा, सब चीज के होश रथे। अब कतका बेर तक के रोथे, ओ नहा खोर के आवत ले। अब जइसे नहा खोर के आथे, दू चार झन मन कही, "लेन काकी, भात वात खा लेन काकी, ते अइसने करबे त कहाँ बनही?" तहन वहाँ भात खाए बर बइठ जाथे। अब जइसे भात खाए बर बइठी, अने अइसे घम घम ले अपन मुड़ी ढांक दे रथे। मोर को कहाँ घर जात हो? खैर, अब्बड़ बेर हो गे हे, अब रात बिकाल के कोन ह जागत हे? ये बेरा भगवान भजन के नहीं होगा, अतका बेरा भगवान के भजन नहीं करे जाय, फेर कइसे कर डार? हव, अतका बेरा वो कुकुर मन के हरे। त जी, अतकी बेर तो उकर मन के मीटिंग होथे। काबर एक ठिन गांव गे रहे ते दिन हमन जाने, हनी ये डहर हमर मन के चलत रहा रामायण, आ वो पार उकर मन के चलत रहा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अरे पंडाल में मनसे मन बइठे, आ वो पंडाल के वो पार जतका रहे रहा, ततका झिन मन बइठे रहा, झगरा वगरा हो गे रहिस होही। आओ, प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। अरे कुकुर मन तो घलो, कुकुर के गोठ ला कुकुर ह नी सुने ते ह। अरे वो पारा कुकुर, अउ ये पारा कुकुर में झगरा हो गे रहा। अब वो झगरा हो रही ते ओकरे बर ओमन मीटिंग रखे रही। हाँ, ओला देख डारिस गा। हाँ, ई हरे, ई हरे, ई हरे, ई हरे। सुन डारिस त वो कथे, "मैं नी हों।" ओ कुकुर। हमन सुनत रहे, हाँ भाई, एकरे मन के झगरा मीटिंग चलत हे कि। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तब 12 बजे के बेरा हा, अन कुकुर माकर के बेरा हे, अब भगवान के भजन के बेरा नहीं होना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। अन अब कतका बेर रोथे, त माता मन अइसे घम घम ले मुड़ी ढांक ले रथे। कहाँ तक के? वो नहा खोर के आवत ले ना। अब भात खाए बर बइठ जाथे। अब भात खाए बर बइठी, त वो पतरी वाला रेंगाथे, त वो भात वाला मन ल कही, बने जोर से तीरथे। रोवई रोवई में पूरा रद्दा नी बन जा रथे वो, सुकुरदुम हो जाथे। बने जोर से तीरही, अउ जइसे भात वाला आथे, वो भात वाला मन ल कही, बने फरफरहा फरफरहा ल देबे बाबा, लटलटहा ल झन देबे का। अइसे संसार के में, अब जइसे भात आथे, पूरा दुख ल भुला जाथे जी। जइसे भात आही, पूरा दुख ल भुला जाथे। वहाँ खोथरा बनाए धर लेथे, खोथरा। दार झोंकाय बर कथे। त दुख में रहे रबे तोला दार झोंकाल भई। फेर देखे दुनिया के मया, तुलसीदास जी लिखिस साहब, स्वारथ लागी करू सब प्रीत, स्वारथ लागी करू सब प्रीत, हो, स्वारथ लागी करू सब प्रीत, स्वारथ लागी करू सब प्रीत। बोल सीताराम भगवान की। लंकापति रावण माता सीता ला हरण करके लेगे हे ना, माता सीता ला। अब काकर सेती हर के लेगिस हे? ओकर बहिनी के सेती, रावण के ओकर बहिनी, जेकर नाम रहिस हे, अरे शूर्पणखा रावण के बहिनी, राम हो, शूर्पणखा रावण के बहिनी, राम हो, राम हो, राम हो। प्रेम से बोल सीताराम भगवान की। शूर्पणखा के सेती माता सीता ला हर के लान ले, शूर्पणखा, अने भगवान ला देख डारिस गा। अब भगवान ला देखिस, तब भगवान ला देख के वह स्वरूप ला बदल लिस, मेकअप कर लिस, अब मेकअप करके भगवान कर चल दिस। कोन जनी दादा कदे करके ब्यूटी पार्लर में गे रहिस। त अइसे मेकअप कर डारिस, अब खसखस ले सियनहिन हो गे रहिस ना, खसखस ले सियनहिन। एको कनिक उमर के नहीं, ते रावण के उमर ला जानबे तहन जान दा। रावण कतका दिन ले जिए हे? 5 करोड़ 61 लाख 33,300 साल अउ 23 दिन। एको कनिक उमर हे, 5 करोड़ 61 लाख 33,300 साल अउ 23 दिन ले जीस न रावण। त सुर्पनखा का जादा से जादा 5-10 साल के छोटे बड़े रिहिस होही। त खसखस ले सेनहीन हो गे गा। अउ खसखस ले सेनहीन हो गे, भगवान कर चल दिस, तोसम पुरुष न मोसम नारी। अउ यह संजोग विधि रचा विचारी। तोर समान कोनो पुरुष नहीं हे अउ मोर समान कोनो नारी नहीं हे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। अउ खसखस ले सेनहीन हो गे हे, रांड़ी हो गे हे। तब ले केहे बर नहीं छोड़त हे ना, तोर समान कोनो पुरुष नहीं हे अउ मोर समान कोनो नारी नहीं। त नारी कोन ला कथे? जेकर विवाह हो जाय रथे तेला नारी कथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तोर समान कोनो पुरुष नहीं हे अउ मोर समान कोनो नारी नहीं। खसखस ले सेनहीन अउ रांड़ी हो गे, विधवा घलोक हो गे हे ना। अउ कोन करे रिहिस हे विधवा? ओकर भाई रावणेच ना। सुर्पनखा के घर वाला के नाम विद्युज्जिभ्या, ओकर जीभ में करेंट, अइसे कन हो चांट देतिस ना, हाँ, उच कर अइंठ के मर जातिस। अतका करेंट वाला रिहिस हे, यानी जीभ में कन हो चांट देतिस ते मर जा। रावण सोचिस, हे भगवान, एको घांव कहूँ महूं ल चांट चुटा दिही, महूं मर मुरा जहूं, तेकर ले मिही एला मार देथों कहिके गिस हे, अउ जाके तलवार में भोंक दिस गा, अला ला ला, तला ला ला। सुर्पनखा घर वाला विद्युज्जिभा कथे, कइसे कर दे सारा का? कोन जनी भांटो कइसे हो गे ते कहा। जान सुन के मार दिस ना, जान सुन के सुर्पनखा घर वाला ल मार दिस। सुर्पनखा देख डारिस ते कथे, कइसे कर देस भइया? कोन जनी नोनी कइसे हो गे ते रे? जान सुन के मार दे रिहिस। अब जान सुन के मारे रिहिस हे, तेकर बदला ले बर सुर्पनखा भगवान कर चल दे रिहिस ना। काबर भगवान संकल्प करे रिहिस, निसिचरहीन करहु मही, भुज उठाइ प्रण कीन्ह। भगवान प्रतिज्ञा करे हे, ए दुनिया ला निशाचर से विहीन कर दूं। ए दुनिया में जतका राक्षस हे, सबके विनाश कर दूं कहिके भगवान प्रतिज्ञा करे हे। अब प्रतिज्ञा करे हे तेकर नाम से सुर्पनखा चल दिस गा। अउ जइसे सुर्पनखा गिस हे, यानी भात भात ले मेकअप कर ले रहा, यानी कोदे करके ब्यूटी पार्लर में गे रिहिस। आजो का मेकअप ह चांटे असन हो गे ते। हाँ? वो मरे के लइक हो जाथे ते डोकरी मन चांटे असन करथे। भगवान बनाय हे तेमे संतुष्ट नहीं हे। जवान छोकरी, यह भांवा भांवा ल काट डारथे, भांवा ल। अब ये भांवा ल काटही त फबही जी, ये पहचान हे आदमी औरत। हमर मन के दाढ़ी में छौपरा हे, अब एक ला काट दिही त, वो तो बेंदरी पीला असन हो जही भइया। अरे यहाँ का ला काट देथे, अब एला काटथे त काटथे, ओतकीच में जी नी जुड़ाय, त एक ठिन स्याही आथे, स्याही। ए ब्रो, हाँ, त जतका धुरिया ल काटे, ततका धुरिया नी लगातिस, त नहीं, अइसे धनुष बनात रथे, धनुष। फेर कोन जनी ददा ओकर बान कदे डहर रही रथे। अब ओतकीच में जी नी जुड़ाय, त एक ठिन अउ, ओला यहाँ कर अइसे सरेरथे, अइसे। लिपस्टिक, ओला अइसे मुरकेटबे तहनो कांदा बरुआ निकलत रथे। उसने माला देखथो ते में कही देथे, खुद रहा रे, रणचंडी देवी आत हे कि लहू ल चुहक के आत के सुनो दिखत गा तब, ये तल्ला तो कतेक सजावे। ताली बजाओ, सबला ताली बजाना हे। अब ताली बजात हस तेकर का फायदा हे? ताली बजाबे त अनेक प्रकार के रोग दोष दूर हो जाथे। बाबा रामदेव नी बतात रथे का, यानी एला चपा, ये बीमारी नी होय, एला चपा, ये बीमारी नी होय, सब ला चपा, कहीं बीमारी नी होते। हाथ ऊपर करके जोरदार, राघव रघुराई राम, राघव रघुराई राम। मर गिन त का घटना घट गे? अउ सुर्पनखा के नाक कान पूरा चुकता कटा गे। अउ नाक कान कटई त रावण कर पहुंच गे गा, भैया, भैया, नाक ला काट दिस। नाक ला काट दिस के जब जानी, रावण ओकरे बदला ले बर मातेश्वरी सीता ला हर के लाने हे ना। अब माता सीता ला हर के लाने हे, यानी बार-बार कई झिन मन ओला समझाई, 14 झिन आदमी 17 परत ले रावण ला समझाए। 14 झिन आदमी 17 परत ले समझाई, लेकिन रावण काकरो बात ला नहीं सुनिस ना। काबर? अहंकार के बस हो गे। एको कनिक बलशाली नहीं गा। 1 लाख बेटा रावण, 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती। अतका झिन रिहिस ओकर घर। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अरे सब ला कई प्रकार के घमंड, कन्हो रूप के घमंड, अरे परिवार के अहंकार, रूप रंग के अहंकार, बल के अहंकार। कई झिन मन वहाँ टंगिया धर के कुदाथे ते ह, क्या समझता है? मर्डर कर देंगे हमन 10 भाई हन का। ले, 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, ओकर घर के डेरोठी म दिया बरइया नहीं बांची, त 10 झिन के का लेबे? कहाँ मिस कॉल आगे गा? जठना के कथा। आज तो इहाँ जठना एकदम खुश होगे होही। अउ आने दिन तो 7 बजे जब का जा रहे, आज कतका बेर ले बइठ गे इहाँ मन की। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। यानी आज वहू मन ला आराम मिल गे। अब 365 दिन में 2 दिन के समय निकालथो ना सब। के दिन के? दुए दिन के का? हाँ, 2 दिवसीय राम कथा महोत्सव होत। 365 दिन में 2 दिन ला निकाल दे भगवान के ऊपर, ओकर ऊपर समर्पित हो जाथे। रायगढ़ डहर जाके देखू, वो रात भर बइठ देथे ते, हाँ? वो उही जगह सूत जाही, फेर वो घर नहीं जाओ। वो मंडली लाने हन तो लगा सुनबो कहा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। भगवान बर, यानी 1 दिन के समय, 2 दिन के समय हे, त दूनों दिन ला भगवान के ऊपर सौंप दे। अब ओकरे भरोसा चलना हे जीवन ला। हमन ओकरे सेती भगवान ला प्राप्त नहीं करन ना। अरे, हिंदू धर्म के इहा तो सबसे बड़े खासियत हो जात हे। अउ ई दुख के कारण हे। काबर भगवान बर हमन समय नहीं निकाल सकन। ते कन्हो मुसलमान ला देखबे, एक अइसे मुसलमान नहीं हे जे अपन कुरान ला नहीं पढ़े होही। एक झिन मुसलमान नहीं हे जे अपन कुरान ला नहीं पढ़े, एक झिन ईसाई नहीं हे जे ह अपन बाइबिल ला नहीं पढ़े होही। लेकिन हमर हिंदू धर्म बर बड़ा दुख के बात हे, करोड़ों अइसे हिंदू हे जे धर्म शास्त्र ला पढ़ई तो दूर के बात हे, वो सुने घलोक नहीं हे जी। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। ई सब तो दुख के कारण बनत हे। हमर अपन धर्म के हमी मन ह हानि हो जात हे, हमी मन ओकर काम ला नहीं कर सकत हन, तहू का काम के ना। जे धर्म ते जनम ले हा, वो धर्म ला ते नहीं निभा सकत हा, तहू का काम के। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे। ताली बजा दो। कई झिन मन मोला अब्बड़ बखानत हे, अपन सोच बा नहीं का कथा ला। जतका बेर क्या हे, ततका बेर ताली बजा, ताली बजा। आज कई झिन मन साल में ओढ़े, ते मन मोला बखानत हे। बने दंदियात रथे, तेला पूरा बिगाड़े के परा। अउ तब भगवान बर एक कनिक तकलीफ पा जाबे, त कोई दुख के बात नहीं हे ना। एक कनिक तकलीफ मिल जात हे, त भगवान ओकर बर कृपा बरसा दिही जी। आघू हजारों साल तपस्या करे लागे, तब भगवान के कृपा बरसे। यज्ञ करे लागे, तब भगवान के कृपा बरसे। लेकिन कलयुग में ओतका जतन करे के जरूरत नहीं हे ना। कलयुग जोग यज्ञ नहीं जाना, अउ एक आधार राम गुण गाना। भगवान के भजन कर दे, उही एक ठिन यज्ञ के बराबर हे। अउ ओतको नहीं करे सकत हा, त कलयुग केवल नाम धारा, सुमरि सुमरि नर उतरहि पारा। तोला ज्यादा कुछ नहीं आत हे, ते भगवान के नाम ला सुमर ले, उही में ते भवसागर ले पार हो जाबे ना। कलयुग में भवसागर ले पार होय के मात्र साधन बताइसे भगवान के नाम ला ना। हाँ, उही हा आधार हे। आज जगह जगह आधार कार्ड के जरूरत पड़थे ते। सोसाइटी में जाबे चाउर निकाले बर, आज आधार कार्ड के जरूरत पड़त हे। धान बेचे ल जात हा, ओकरो बर आधार कार्ड के जरूरत पड़त हे। त एकरो बर आधार बनाए लागही। अपन ओ डहर जाना हे, तेकर आधार कार्ड ई हरे। राम नाम के टिकट कटा लो, ये गाड़ी छूटने वाला है। राम नाम के टिकट कटा लो, ये गाड़ी छूटने वाला है। राम नाम के टिकट कटा लो, ये गाड़ी छूटने वाला है। राम नाम के टिकट कटा लो, ये गाड़ी छूटने वाला है। हे, गाड़ी छूटने वाला है, गाड़ी छूटने वाला है, गाड़ी छूटने वाला है, गाड़ी छूटने वाला है। राम नाम के टिकट कटा लो, ये गाड़ी छूटने वाला है। राम नाम के टिकट कटा लो, ये गाड़ी छूटने वाला है। बोल सीताराम भगवान की जय हो। भगवान के नाम जाबे तब काम होही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया। जय। सब झन इसने उठ उठ के जाते छो का? बड़ा विचित्र हो जी। त एक ठिन गाँव उसने हो गे तेहा, बड़े ज्ञान के प्रवक्ता आ रहा, अउ वो प्रवक्ता हा कथा करत हे, अउ कथा करत रहिस, आँखी ल मूंद के कथा कहत रहा गा, आँखी ल मूंद के कथा कहत रहिस, जतका बेर बैठी, वो समो समो करत रहा पब्लिक म। आँखी ल मूंद के कथा किहिस हे, आधा बीच में गे रहिस, तब ले अपन आँखी ल उघार के देखिस, जतका पब्लिक रहिस, ते मन सब के सब घर चल दे रहा। एक झिन बबा दई बस बइठे रहा, अउ वो बबा दई देखिस, त तो प्रवक्ता कथे, दई, ए गांव भर के मन कन्हो च कथा सुने बर नी बइठिस हो, तिही च कथा सुने बर बइठे हा, मैं तोर भक्ति ला पाँव परत हों दई। अउ उसने किहिस ना, त वो डोकरी दई भड़क के, मैं तोर कथा सुने बर नी बइठे हों गा, मैं तोर कथा सुने बर नी बइठे हों। त कइसे बइठे हा दई? ते बइठे हा ते चद्दर हमर हे, ते बइठे हा ते चद्दर हमर हे, कतका बेर ते उठते, त वो धर के मैं जाते हों, सुतते हों का। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अइसे स्थिति मत हो ना। हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान के भजन। नटवर नागर भजो रे। अब्बड़ कठिन हो जात हे। अरे सरल कर दो, सब लगाना है। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। ए डहर के मन नहीं बलाओ जी, सब ला पुकार लगा है ना। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। देख ले, कइसे कर डाल दिया। वो बेचारा मन के हाथ खजवात रथे। बिना सुधारे ओकर बनबे नहीं करे ना। अब जतका हो सके बन जाए के प्रयास में रहे रथे। अउ जतका, जइसे हमर मन के हाथ हे, एमे रेंगा ऊपर रेंगत रथे, के के करे बर बड़त रथे। तइसने इकरो मन के, यानी जतका सुधर जाए के। प्रेम से बोल शंकर भगवान की। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। तहू भजना जी। अरे तुहरे मन के पावर ले, ते हा कइसे सुकुरदुम हो गे हस वो? भगवान ला भजना हे ना। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। नहीं, भजे बर सबके सब भजत हे, नहीं भजत कि नहीं कहो, सबके सब भजत हे, लेकिन कई झन मन कइसे भजत हे, ये दे। त ते भगवान के भजन करत हा, तेकर आवाज कम से कम कतका होना चाहिए? कम से कम अतका होना चाहिए कि ते भजत हा, तेला तोर कान हा सुने, अउ ते भजत हा, तेला तोरे कान नहीं सुनत, ते भजत हा, ढोंगही मारत हा। त ढोंगही नहीं मारना हे ना, सबला हाथ ऊपर करके जोरदार। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे। सीताराम भगवान की। जय हो। त लंकापति रावण माता सीता ला ले हे, अउ माता सीता लाने हे ना, त 14 झिन आदमी 17 परत ले समझाइस रावण ला, लेकिन काकरो बात ला नहीं समझिस ना। काबर? अहंकार के बस होगे। अब जे अहंकार के बस हो जाथे, ओला ते कतको समझा दा, वो समझने वाला नहीं हे ना। कई प्रकार के अहंकार, रूप के अहंकार, बल के अहंकार, परिवार के अहंकार, कई प्रकार के अहंकार होथे ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। रावण ला अहंकार हे, काबर अहंकार होगे? भा सोन के बस्ती में रहाथे का, कइसे अहंकार नहीं करही? उहाँ के वो छेना थोपे ल जातिस ते परदा ह घलो सोनेच के रहे रहिस ना, अतका बन मंडल हे, त कइसे ओला घमंड नहीं होही? अउ एको कनी, यानी बलशाली बेटा मन घलो नहीं हे ना, 1 लाख बेटा हे ओकर, त कइसे घमंड नहीं करतिस हो? अउ चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता रावण। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। एको कनी ज्ञानी नहीं, चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता। ओकर सेती ओला घमंड होगे, मोला कन्हो नहीं जीत सके कि। त्रैलोक विजेता कहलात रहिस हे, कन्हो देवता मन ह नहीं जाल सके ते ह। चलत दसानन डोलत अवनी। देवता मन ला नौकर बना दे रहिस ते ह। देवता मन ला नौकर बना दे। पवन देव ल कहि दे, "अरे, जा तो बाहरी मार, हवा धुका करेगा, घर, घर, भर, भर।" तहन जतका धुर्रा उर्रा रथे, ते उहाँ ल उड़ा जा। वरुण देव ल कहि दे, "जा, टंकी में पानी भर, खाली होगे हे ते।" तहन ओ झर, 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 झर के वो पानी गिराय हो। सब देवता मन ला अपन बस में कर डारे रहिस, सब देवता ला हरा डारे रहिस हे। यहाँ तक कि शनि देव, शनि देव ते ह उल्टा टांग दे रहिस ते, उल्टा टांग दिस। यानी हनुमान जी जब गिस ना, अउ हनुमान गिस हे तब वो देखिस, "या, ते कब के हस भैया? अब्बड़ दिन होगे, अब्बड़ दिन होगे।" त कइसे चाय नाश्ता, चाहा नाश्ता करता भैया, कहीं चलन नहीं दे। रात दिन उल्टा टांगे हे, उही हा ओला छोड़वाय रहिस ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। हनुमान जी छोड़वाय रहिस, तेकर सेती यानी हनुमान के व्रत घलो करथे, शनि देव के यानी पूजा करइया मन। अभी शनि देव के उपास बढ़ गे रहिस ते 2 साल पहले। शनि देव के उपास रबो, शनि देव के उपास रबो, शनि देव के उपास। अब शनि देव के उपास के बाद वहाँ बेटा उपास, बेटा उपास के बाद बेटी उपास। अब बेटी उपास रहिस हे, जतका दमांद रहिस ते मन हलाकान होगे ते ह। भेजवा देन बेटी दमांद कर रे, एक ठिन लुगरा लगा। त तुमन नहीं ले लो, नहीं लेन रे, तोर हाथ के भेजवा का। प्रेम से बोल सीताराम भगवान। जय। ये दमांद मन कहा सारा मन ला भेज कर। ओकर सारा मन ला बलाय हो, तुमन आओ। हम थोरे जात रबो जी, घेरी घाम जात रबो का। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अने बेटा उपास, बेटी उपास, अने अनेक प्रकार के उपास, कोन मन बताथे भगवान जाने ददा। कइसनो होय, अने धर्म के तो प्रचार होथे। अभी पशुपतिनाथ के उपास चले रहिस सावन भर, पशुपतिनाथ कथे, पशु असन पति हे ते सुधर जाय। अब ओकरे बर तो पशुपतिनाथ हे। के सोमवार उपास रबो बहिनी? वहाँ पांच सोमवार के हे दीदी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब माता मन के फेवरेट उपास, तीजा उपास। वो दई मन के फेवरेट उपास हे। ते पूरा भारतवर्ष में घूम डारबे, अने छत्तीसगढ़ में ओकर परीक्षण करके देख डारे। हर तिहार में भले माता मन के तबियत खराब हो जाही, फेर तीजा उपास में तबियत खराब होबे नहीं करे। त काबर? ओला मइके जाय ल मिलही ना, अपन संगी संगवारी मन ला छोड़ के आहे, उकर मन से मिलना हे, त उकर मन में उत्साह जाग जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं, अब का लुगरा बर नहीं जाय, हम कई झन मन लुगरा बर जाथो। कइसे? सब संगी संगवारी मन सन में मिलबो कहिके। अब तिहार ला घलोक बनाय हे सियान मन, त सोच समझ के बनाय हे। एके संघरा कन्हो गांव के बेटी बहिनी मन कब सकलाथे? तीजा तिहार में ना। अब मान ले तीजा तिहार नहीं होतिस, त एक संघरा सकला सकतिस का? नहीं सकलातिस ना। त सोच समझ के बनाय हे, बेटी बहिनी मन आय, त एक संघरा गांव भर में आ जाय। मड़ई के दिन सकला जाथे। खैर, इहाँ तो मड़ई में सकलाथे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, फ्री फायर खेलइया मन हरे का? हाँ, ये मन तो लगे रथे का, बंदा, बंदा, बंदा कहिके। अरे, वो जब ले टीवी आहे, अरे, डोकरी मन बिगड़ गे, भगवान कसम। वो दिन भर टीवी मोड़ा दे, हमर डहार के मन कथों दई हो। तुमन मोला गुर्री गुर्री झन देखो, हमर गांव डहार का। अउ जब ले टीवी आहे, डोकरी मन बिगड़ गे, अउ जब ले मोबाइल फोन आहे, ए बहू बेटी मन बिगड़ जात। भात साग ला दे देथे, वो छत ऊपर चढ़ के मइके फोन लगा, "हेलो, क्या सब्जी है?" वो डहार ओकर घर वाला चिचियाथे, "डार देना।" त भिखमंगा हे, ओकरे घर, ओकरे घरवाली, ओकरे दार, तेमे समय ल बेसमय काम करथे ना। अब ये टीवी आइसे अउ मोबाइल आहे, तभे तो हमर संस्कृति नष्ट होगे गा। जइसने नहीं तइसने चीज ला देखत हे ओमे। अब देख देख के पूरा बिगड़त हे, भगा के ले जा, उड़ा के ले, आता नहीं भागी हो। ओकरे बर तो बनाए हो गाना ला, छत्तीसगढ़ी में बना डारे हे तेहा, मोला ले जा भगा के बड़ा दूर, त वो कइसे करही? अउ भगाए बर गाना बनाए, अभी पिक्चर आ रहिस हे, वाह, एक ठिन पिक्चर, हाँ, ले शुरू हो गे, अब शुरू हो गे। त जे स्कूल में जाके देख ना का, उही ल तो देख के सब सीखत हे, उही ल देख के सब बिगड़त जात हे ना। टीवी अउ मोबाइल पूरा बिगाड़ेच के काम कर देथे। यानी रात दिन वो टीवी अउ मोबाइल में चिपके, यानी टूरा मन मोबाइल में चिपके रथे रात दिन। वह 2 बजे रात ले मोबाइल में गोठियात रथे ते। वो प्रधानमंत्री कर जतका फोन नहीं आत होही, ततका इकर मन कर फोन आथे, भगवान कसम। हमन कई जगह आत जात रथन त देखथन, वह 2 बजे, 3 बजे रात ले टूरा मन मोबाइल में चिपके रथे। फेर कोन जनी दादा, 2 बजे रात के ओकर मौसी मन फोन लगात होही, नहीं बिगड़ जात। अब ओकर टूरच मन के बात नहीं हे ना, अन ये टूरी मन घलोक चांटे असन कर डारे। नान नान लिटी लिटी हावे ते, ओमन मोबाइल धर रही, ओमन कहात, "हेलो, क्या कर रहा है मेरा बाबू?" कथे, या। ओकर बाबू ओकर मोबाइल में हे ना। ये सब चीज ला सुधारे बर कथा का आयोजन होय गा। कथा काला कथे? जेमे जीवन के व्यथा मिट जाय। अब अतका बड़े आयोजन ला काबर करिस हे? हमर गांव के बहू बेटी मन सब सुधर जाय, सच्चा आचरण ला अपनाय। कथा जेमे जीवन के व्यथा मिट गे, ओकरे नाम कथा। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन के तरंग संवार लो, हो गया भजन। मन के तरंग संवार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। सब आदत ला छोड़ना हे गा। अरे भगवान के कथा में ध्यान लगाओ, वही जीवन ला तारने वाला हे। अरे अउ टीवी जो मोबाइल में लगे रहे, त जीवन के उद्धार नहीं हो सके ना। हाँ, अभी लइका मन का देखत हे, तेला कम से कम घलोक देखना चाहिए। माता पिता ल घलोक ध्यान दे के ना, लइका का देखत हे, बने चीज हे, ओकर संगे संग बिगड़हा चीज घलोक हे। रंग रंग के देखात हे जी, अच्छा हे त बुरा घलोक हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त एक झिन लइका तो उसने मोबाइल ला धरे रहा, अउ मोबाइल ला धरे हे, त का गाना चलत रहा हे ओमे? नींबू चाट ले, नींबू चाट। त वो लइका का सीखे ले बता? त लइका के माता पिता ल घलोक ध्यान देना चाहिए। लइका का चीज देखत हे, कतका गलत चीज ला हमन देथन। अने माता पिता सन में गोठियाल नहीं जानत हे, संस्कार ला भुला जात हे। का कारण से? ई टीवी अउ मोबाइल के सेती ना। माता पिता के संगेच में नहीं हे, वो तो गोठियाबे नहीं करे, त कदे जगह ले वो गोठियाल जानही? टीवी अउ मोबाइल में लगे हे त। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ओकर महतारी मन मोबाइल ला धरा देथे, मोबाइल ला मत धराय करो कथों ज्यादा। एक झिन के उसने मरण हो गे बिचारा के। ओकर लइका ल मोबाइल ला धरा दे रही, एक्सीडेंट हो गे। अब एक्सीडेंट होइस त वो मोबाइल में फोन लगाइस गा, फोन लगाय त लइका मन मोबाइल ला नहीं उठाय। तगा, वो कइसनो खेल में कहूँ रम गे, काकरो फोन आ जाय, वो होम मिनिस्टर के फोन हे, तेला नहीं उठाय लइका मन, फोन ला काट देथे ना। एक्सीडेंट में आदमी चल दिस ते। का कारण से? वो लइका ल मोबाइल धरा दिस तेकर सेती ना। त ज्यादा मोबाइल मत धरा कर, उपयोग करे के गा, नहीं करे के नहीं कहा। अउ ओला काकर बर बनाय रहिस हे? सुविधा बर। अने देश विदेश में रहे रथे, तेकर मन सन में सोर संदेश दे बर बनाय रहिस। त आजकल तो उच्च आदत बना डारे हे, बिन मोबाइल के आदमी नहीं रह सके, बिना बाई के रही जाही, फेर बिन मोबाइल के नहीं रहा आदमी। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अब मोबाइल हा पूरा, अने जिंदगी भर के संगवारी च बन गे हो। त एके झिन हो कि मत समझ, मोबाइल हे मतलब पूरा फैमिली चल दिस ओकर संग। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। लंकापति रावण अहंकार के बस हो गे रही, काकरो बात ला नहीं मानिस ना। अउ जेला अहंकार हो जाथे, वो काकरो बात ला नहीं माने। एक झिन कुकुर ला अहंकार हो गे रहथे, यहाँ रेलगाड़ी करा, यानी रेलगाड़ी ह रुकत रहिस हे, ततकी बेर वो कुकुर ह रेल के पटरी में जाके बैठ दिस गा। अउ जइसे बैठिस, रेलगाड़ी चप ले रुक गे। कुकुर ला भोरहा हो गे, मैं बैठेंव तहाने रेलगाड़ी ह रुक गे कहा। मैं बैठेंव तहाने रेलगाड़ी रुक गे कि कुकुर ला भोरहा हो गे। दू चार झिन ओकर संगवारी मन देखिस गा, तहान ओमन ह ओला केहे चिढ़ाय चालू कर दिस। वो किही तहान एकर तो भाई भाव अउ बढ़ गे, अपन मेछा ल टेल धरिस, हाँ, मोर सेती रुके हे कि। कुकुर अब्बड़ बेर ले बइठे रही, मन में सोचिस, कतका बेर ले गाड़ी रोके रहों, तेकर ले चालू कर देथों, खड़ा हो गे। अब जइसे खड़ा होइस, रेलगाड़ी के इंजन घलोक चालू हो गे। अउ रेलगाड़ी किंजन चालू होइस, कुकुर कथे, इहिच कर खड़े खड़े असकट लागे, एला एक कनिक आघू धार रेंगाया जाए। धीरे धीरे रेंगिस गा कुकुर। ओला पूरा कॉन्फिडेंस हे ना, मिहिच ह रेलगाड़ी पूरा कंट्रोल में करे हों। धीरे धीरे रेंगत हे, रेलगाड़ी घलोक चालू होगे। वो धीरे धीरे वो चलत हे रेलगाड़ी। अउ धीरे धीरे चलत हे, ये धीरे धीरे रेंगत रेंगत जात हे। अब्बड़ बेर ले सोचिस, हाँ, कतका बेर ले धीरे धीरे रेंगात रहों तेकर ले मेंहा एक कनिक दौड़ लेथों किहिस गा। जइसे कुकुर दौड़िस, रेलगाड़ी घलोक चले चालू होगे। वो चालू होगे गा। वो चलत हे। कुकुर मन में सोचिस, कतका बेर ले दौड़ात रहों तेकर ले रोक दिया जाए कि खड़ा होगे कुकुर। कुकुर ते कुकुर, ओकर पूछी नइ बाचिस हो। रेलगाड़ी थोरे जानत हे, वो कुकुर ह मोला चलात हे कि कुकुर ला भोरहा होगे। त जेकर अहंकार हो जाथे, ओकर विनाश होथे ना। अहंकार जेला होही, तहन समझ जाओ ओकर विनाश होही। प्रेम से बोल शंकर भगवान की। बार बार समझाइस लेकिन रावण नी मानिस, अउ नी मानिस, तब भगवान राम सरकार मातोश्री सीता ले बर हनुमान जी घलो भेजे रहिस, अभी बतात नइ रहिस। हनुमान जी पहुंचिस, वहू समझा के देखिस, नी मानिस, तब भगवान राम कर जाके संदेश दे दिस, माता सीता लंका में हे महाराज कि। हाँ, माता सीता लंका में हे कि किहिस ना, जानिस त तो सब वानर सेना के संग में भगवान राम सरकार पहुंचे लगे। लंकापुरी जी, लंकापुरी जी, ला, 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 भैया। लंकापुरी जी, लंकापुरी जी, ला, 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 भैया। प्रेम से बोल सीताराम भगवान की। लंकापति रावण के वध करे बर भगवान राम सरकार निकल गे। अउ वध करे बर गिस ना भगवान राम सरकार, त एके ठिन बान में घलोक नी मरिस ना, एके ठिन बान में नी मरिस। कतका बान? खैची, श्रवास, सरासन, श्रवण तुम। लागे छड़ा 31, 31 ठिन बान। खैची सरासन श्रवण लगी, छाड़हूँ सर 31। 31 बान छोड़िस हे, तब कहीं जाके रावण हा मरिस। रघुनायक सायक चले, मानहु काल फनीस। रावण के वध करे बर गिस ना, तब भगवान राम यानी 31 ठिन बान में मारिस, यानी विभीषण ह चल दिस महाराज। एला कइसनो मार डारबे फेर नी मरे किहिस। काबर? रावण के नाभि में अमृत हे कि, रावण के नाभि में अमृत, ओकर बोड्डी में। नाभि माने बोड्डी अउ का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमे अमृत हे, अउ अमृत ह कब आय रिहिस हे? यानी मंदोदरी लाने रिहिस ना, जब देखी बाली सन में युद्ध करे रिहिस, अउ युद्ध करिस ना, रावण छटिया गे रहा गा, 3-4 दिन ले बेहोश पड़े रिहिस लंका में। ओला देखिस मंदोदरी, कथे, "भगवान, इसने में हमर घर वाला मर जाही का?" काबर? नारी बर पति परमेश्वर हे ना। एक ही धर्म, एक व्रत नेम, अउ काया वचन मन, पति पद प्रेम। अउ जतका भी दुराचारी राक्षस रिहिस ना, उकर नारी मन हा, यानी सती नारी रिहिस गा, तेकरे पावर में गरजे, जतका दोखा रहिथे, हाँ। जतका दुष्ट रिहिस हे, जतका राक्षस होही, तेकर नारी म सब के सब सती रिही, ओकरे प्रताप से का ओकर वध नहीं हो सके ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी देखिस, मंदोदरी कहे लगे, "यानी इसने में तो मोर घर वाला मर जाही, अब ये मर जाही तो मैं रहि का करहूँ?" तब यानी मोर घर वाला ल मैं अमर बनाहूँ कहिके अपन अपन मइके म चल दिस। अब मइके म जाके ओकर महतारी कर पूछिस, "कइसे करों वो, हमर घर वाला ला अमर बनाहूं कि कहात हो?" ओकर दाई कथे, "बेटी, वहां चंद्रलोक में हे रे अमृत के कुंड हा, सब देवता मन हा अमृत पान करके उहां चंद्रमा ल दे दे, उहचे चंद्रलोक में रहे रथे, अने शरद पूर्णिमा के दिन निकालथे अमृत, अउ उही अमृत में कहूं पाप हो जाबे, त तोर पति अमर हो जाही।" मंदोदरी कर उढ़ाय के शक्ति नइ रिहिसे, अउ राक्षसीन हरे गा, तेकर कर जाके उढ़ाय के वरदान मांग लिस, अउ उढ़ाय के वरदान मांग के उहां देवलोक में चल दिस गा, चंद्रलोक में। चंद्रलोक में जाके जे दिन शरद पूर्णिमा रही, शरद पूर्णिमा के दिन अमृत के वर्षा करवाथे ना, ये दुनिया के दुख ला हरे बर, ये दुनिया के दुख ला टारे बर अमृत के, यानी कुछ बूंद ला धरती लोक में गिराथे। अउ उही धरती लोक में गिराथे, बंद करन का? हाँ, त आरती तैयार करवा दे। मैं मर्डर कर देथों सीधा। काहे श्रोता वक्ता ज्ञानी थी, श्रोता वक्ता रहे तब कथा म आनंद आथे, अउ तुमन चल दू त थोरे कहात रहे भाई। आओ, अब ऐसे भी 12 बज गे, भगवान राम के जनम आ गे, कृष्ण भगवान के जनम आ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 12 बजे के विशेष खासियत, 12 बजे रात के कन्हैया के जनम हे, अउ दिन के राम के जनम हे। सुना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो आओ, तो एक भजन के बाद वाणी विराम करबो ना। चलान दो। हेमन ला सब झन ला सुस्ती हमा गे हे, तेला कइसे कर डार? ले सीधा बान टिपत हो, मर जाही। अब मरही तहन जाहू कहा। कइसे? अरे खैंची सरासन श्रवण लगी, छाड़े सरपति। रघुनायक सायक चले, मानहु काल फनी। रघुनायक सायक चले, मानहु काल फनी। सबके बिगड़ी के हम बिना, बिगड़ी के बना दे। से बोल दुर्गा मैया की जय हो। निश्चित बान मारिस, विभीषण बता दिस महाराज, रावण के नाभि में अमृत हे, अउ अमृत ह जब तक रही, रावण नहीं मर सके, वो अमर हे ना। हाँ, त अमृत ला कोन लाने हे? मंदोदरी। चंद्रलोक में गिस हे, अउ जे दिन शरद पूर्णिमा रही, सब देवता मन, यानी दुनिया के कल्याण करे बा, दुनिया के दुख पीरा ला हरे बा, अनेक प्रकार के बीमारी मन मर जाय कहिके, मिट जाय कहिके, वो दिन अमृत के वर्षा करथे। अमृत ला, यानी दू चार बूंद ला टिपका देथे, ओकर से अनेक प्रकार के बीमारी के नाश हो जाथे। शरद पूर्णिमा के दिन निकालिस, अउ निकालिस तेला मंदोदरी देख डारिस, ओ तो ओकरे ताक में लगे रहिस गा, यानी टप ले धरिस ओ कलश ला, अउ टप ले धर के, यानी चले लग गे। आगे में जात जात देखिस, यानी सब देवता मन ओकर पाछू में, हे भगवान, इसने मैं नहीं बांचों, त कइसे किया जाय? एक ठिन अलमारी रहिस, तिही अलमारी में छोड़ दिस, अउ एक कनिक बूंद ला अपन मुंदरी में धर के लंकापुरी म पहुंच गे ना। अउ लंकापुरी म आइस, त रावण यानी मूर्छित रिहिस। अब मूर्छित रिहिस काबर? 6 महीना ले खनखोरी म चपके रहा बाली, 6 महीना ले खनखोरी म चपके रिहिस। ओकर सेंट के मारे वो बेहोश हो गे रिहिस। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। 1 घंटा के सेंट ला आदमी बर्दाश्त नहीं कर सके ते। यानी क्या चल रहा है? फाग चल रहा है। ते फाग हा उड़ा जात हे। 1 घंटा ला आदमी नहीं सके, त वो 6 महीना रिहिस गा रावण। त 6 महीना रिहिस त ओकर मुंह कान उसने तुसने लागे। अइसे कर डार। यानी मूर्छित पड़े रिहिस हे, अब मूर्छित पड़े रिहिस ना, तब विभीषण अउ मंदोदरी जाके ओकर नाभि में अमृत ला डाले रिहिस ना। अउ अमृत ला डालिस तब रावण बने हो रिहिस। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त रावण, मंदोदरी अउ विभीषण, ये तीनों झिन बस ला पता रिहिस हे, रावण के नाभि में अमृत हे कि। अउ रावण के नाभि में अमृत हे कि के विभीषण राम ला बता दिस गा, आग्नेय बाण ला छोड़िस, आग्नेय बाण। अउ आग्नेय बाण ला छोड़िस ना, ते गरगर गरगर जाके रावण के नाभि में गिस, सर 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 सर, जतका अमृत रिहिस तेला सोख दिस। अउ जइसे अमृत सोखिस, यानी एक ठिन बाण ला छोड़े रिहिस, ते 31 ठिन बाण हो गे ना। एक ठिन बाण छोड़त रिहिस, अउ एक ठिन बाण छोड़िस, अब जाते साथ, यानी 31 ठिन बाण में बदल गे। 10 ठिन बाण ओकर मुड़ी ल काट दिस, अउ 20 ठिन हा ओकर भुजा ल काट दिस, अउ एक ठिन हा बोर्री में जाके ओकर अमृत ल सोख दिस। तब रावण के मृत्यु होइस ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। दिन्नड़ दिन्नड़ होत रहिसे, तेला अब सीधा खतम कर देथे। अब बड़ा कन सैनिक मन मर गे ते हा। रावण के 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, ओतका झिन हा पूरा मर गे ते हा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। रावण के वध हो गे। अउ रावण ला इसने साधारण आदमी मन नहीं मार सकन ना। रावण ला मारना हे त अपन मन के विकार ला मार, तब रावण के वध होही। अउ मन में जतका विकार हे तेला ते नहीं मारे सके। आज भी रावण हे, तोला दूसरा जगह देखे के जरूरत नहीं। आदमी मन ह रावण के रूप धारण कर डारत हे ते। आजो काल के मन को चांटे असन तो कर डारत हे गा अउ का। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। यानी जगह जगह देखे ल मिलत हे, ते समाचार पत्र मन में पढ़ ले, ओमे पढ़ के ते जान डारबे, कतका पन दुष्ट दुष्ट हो गे ते। वही ह रावण हे गा अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर, आप सबके बीच में अब रामायण के प्रसंग नहीं दे रही, त मैं सोचत सोचत आत रहूं, कद्दे ल कहांव, कद्दे ल कहांव। एला एला कहत कहत भाई रावण ला मारी देथन के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो आप संत समाज कथा प्रसंग अब यहीं पे विराम करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो एक बार ताली बजा के सबके हाथ में ताली और वाणी भगवान के नाम, फिर ओकर बाद वाणी विराम करबो ना। हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम। सब लोग साथ में है ना? हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम। हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। जय श्री राम। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम। बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री बच्चा, मेरे भारत का बच्चा, बच्चा। अब दो लाइन एक साथ बोलना है ना। One, two, one, two, three, four। Bharat का बच्चा, बच्चा, मेरे भारत का बच्चा, बच्चा, मेरे भारत का बच्चा, बच्चा, जय जय श्री राम। हर घर में एक ही नाम, एक ही नारा बोलेगा। मेरे भारत का बच्चा, बच्चा, मेरे भारत का बच्चा, बच्चा, जय जय श्री राम। मेरे भारत का बच्चा,